आपकी सदा ही जय हो। मैं आपका सेनापति चाप सिंह राजपूत आज सभा के दरमियान आपसे कुछ अर्ज करना चाहता हूं। चाप सिंह का आगमन और महाराज। अर्ज, क्या अर्ज करना चाहते हो? महाराज, मुझे छुट्टी चाहिए। छुट्टी चाहिए? हाँ। लेकिन इतना बोझ भार आपके ऊपर सेना का है, फिर भी छुट्टी चाहिए? महाराज, आप मुसलमान हो और मैं हिंदू हूं। हाँ। मैं 6 महीने पहले अपने घर गया। अच्छा। मेरे पिता, जो आपकी फौज में सेनापति हुआ करते थे, हाँ। उनकी मृत्यु हुई। हाँ। उनकी जगह मैं भर्ती हो गया। बिल्कुल। राजा अकबर, हाँ। मेरे घर वालों ने मेरा गोणा कर दिया। हाँ। मेरी पत्नी का नाम सोमवती है। अच्छा। शायद आपको पता नहीं, अगर हमारे हिंदुओं में किसी औरत का धणी मर जाता है, हाँ। तो वो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती हो जाती है। अच्छा। मेरी घरवाली सोमवती बोली कि पिया जी, आप तो फौज में जा रहे हो, अगर आप लड़ाई में शहीद हो गए तो मुझे सती होना पड़ेगा। अच्छा। मुझे कैसे पता चलेगा कि आप जिंदे हो या शहीद हो गए? मैं बतौर निशानी अपनी पटका और कटार उसको दे के आया। अपने पटका और कटार बतौर निशानी अपनी धर्म पत्नी को दे के आए हो? और ये वचन दे के आया हाँ। कि 6 महीने के अंदर जिंदा रहा तो आ जाऊंगा, और अगर नहीं आया तो तू समझ लेना कि मैं शहीद हो गया। अच्छा। महाराज, हाँ। 6 महीने पूरे होने वाले हैं। हाँ। मेरी पत्नी बहुत पतिव्रता है सोमवती, मुझे छुट्टी दे दो। अगर छुट्टी नहीं दी तो बेचारी वो कहीं धोखे में सती ना हो जाए। अच्छा, छुट्टी चाहिए तुझे? जी महाराज। ठीक है। जिल्ले इलाही। अरे शेर खान। शेर खान, भाई वाह। आइए, अब मैं आपका जो काम है वो शेर खान पे सौंपूंगा, क्योंकि अब चाप सिंह छुट्टी जा रहा है। छुट्टी मैं भी जा रहा हूँ। हैं? हाँ। तू भी छुट्टी जा रहा है? बिल्कुल। तुझे किस लिए छुट्टी चाहिए? चल, इसकी तो पत्नी पतिव्रता है, तेरे क्या दिक्कत है? महाराज, मैं अपने गांव के जोहड़ में गेहूं बो के आया था। पानी में गेहूं बो के आया था। अरे कैसे मूर्ख आदमी, पानी में कभी किसी ने गेहूं बोते देखे भाई किसी ने? या पानी में, जोहड़ में गेहूं? जोहड़ में गेहूं नहीं होते तो हिंदुओं में पतिव्रता औरत भी नहीं होती। ए! लगाम दे अपनी जुबान को। ये अकबर का दरबार है। जिल्ले इलाही, बिल्कुल सच्चाई कही है, सच्चाई, कड़वा सच। तैने सच्चाई कही है? बिल्कुल। ये तो अब विवाद का मंजर बनता आ रहा है, कारण क्या है? महाराज, ये मेरे से चिढ़ता है। चिढ़ता है तो तुझसे चिढ़ता होगा, पर बात तो ये घर तक पहुंच गई। जिसके जितने काम है सेनापति वाले, हाँ। वो मैं करता हूँ। अच्छा। यो मेरे पे चौधरी बने हैं, न्यू कह मैं राजा का साला हूँ। हाँ, है तो मेरा साला। मैं इसके सारे काम कर देता हूँ फिर भी, लेकिन अच्छा। अब जो ये बोल बोल रहा है हाँ। कि हिंदुओं में पतिव्रता नहीं होती, नहीं होती हिंदुओं में पतिव्रता। महाराज, मैं ना ठोक दूंगा मना ले ने। ठोक मैं भी दूंगा तन्ने। होश में आ जा, होश में। मदिरा पान तो नहीं किया तूने? बिल्कुल नहीं। और कोई नशा किया हो? नहीं। अगर तूने कहा है कि हिंदुओं में पतिव्रता नारी नहीं होती, नहीं होती। अरे तू किसी एक आध को कह सके, सबको कहेगा? सबको कहता हूं मैं। महाराज, ये पिटेगा इब। मुझे लगे कुछ गड़बड़ तो है। नहीं, तू कैसे कह सकता? मैं साबित कर सकता हूँ। जिल्ले इलाही से दूर रखो थोड़ा सा। कर साबित। साबित। साबित कर सकता है तो करवा दूं? करवा। अगर कोई दिक्कत ना हो तो। नहीं, मेरे क्या दिक्कत है, करवा। हाथापाई ना करे यहाँ। हाथापाई नहीं होगी, साबित करके बता दे। सुन ले मेरी बात। हाँ जी। भाई कौन कहे हिंदू के घर में बहुत अच्छे। अरे हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, तो कर दूंगा ये भी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, तो कर दूंगा यही लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो कर दूंगा ये भी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, कर दूंगा यही लड़ाई। महाराज, ये अपनी पत्नी को पतिव्रता औरत बताता है। हाँ। बिल्कुल 16 आने सै। हिंदुओं के तो इतिहासों में भी पतिव्रता औरत नहीं हुई। ए शेर खान, यो शेर कहिए, भाग्या ने कुत्ता की जू, यो शेर कहिए। अरे नीच, बोलने से पहले ये तो देख तू कह क्या रहा है। मैं सच्चाई कह रहा हूँ बिल्कुल। मुझे छुट्टी, चला जाण दे। छुट्टी? आज तेरी ये छुट्टी सारी काट दूंगा। नहीं, तू कैसे कह सकता है? एक बात, प्रमाणिक बात करके दिखा। प्रमाणिक बात सुनाऊंगा। बता। सुन ले मेरी बात। भाई, थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाळा बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता। ए! सीता माता पे उंगली उठा रहे जी, जवाब दे दूं? साथ दोगे मेरा ताली बजा के? न्यू नहीं, बात अच्छी लगे तो बजानी है। भाई, रावण के घर रह के सीता कहाँ सती हुई, साफ कहूँ। जब हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। भाई, पिंगला आली बात तने, अच्छा। उस पिंगला आली बात तने, हाय सुनी नहीं अन्यायी। वा तो चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। राजा साहब, सीता माता को कह रहा है, अरे अग्नि परीक्षा हुई माता बहनों, अग्नि परीक्षा। वो सती जिसने सपने में भी पर पुरुष का स्मरण तक नहीं करा, अग्नि में के पार लिकड़ गई, एक बाल भी नहीं जला उसका, बताओ जला हो तो। और पिंगला, हाँ। दुनिया को दिखाने के लिए राजा भर्तृहरि ने हुक्म दिया कि चौराहे पर गड़वा दो, लेकिन सज्जनों, असलियत बात ये थी, गुरु गोरखनाथ की योग माया थी। बाबा भर्तृहरि नौ नाथों में एक नाथ थे, उनका मोह तोड़ने के लिए, मोह भंग करने के लिए, क्योंकि उनको संत बनना था। अलवर जिले में जाके देखो कितना बड़ा मंदिर है। उनको संत बनना था, उनका मोह भंग करने के लिए ये सब कुछ किया। बहुत। तू जानता क्या है हमारे बारे में? तेरे बारे में? हमारा इतिहास। तेरा इतिहास? हमारे वेद, शास्त्र, उपनिषद। अच्छा। हमें घमंड है, गर्व है उन पे। गर्व है? हाँ। तुझे नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मजहब है मेरा। के बावली। अब बात मजहब की भी आ गई। बिल्कुल मजहब की आएगी। ये भी साबित करेगा तू? हाँ, ये भी साबित करूंगा। एक तो तैने कर ली, वो तो नकली निकली है बात। अब दूसरी असली निकलेगी। अच्छा। हाँ। चलो, उसे भी बता। सुन ले। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, है मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। ये मैं भी कहूंगा ऐसी बात। ऐसी कहो। फिर ये बुरा मानेगा। नहीं, जब ये कह रहा है और आप सुन रहे हो, तो फिर इसका बुरा मानने का सवाल ही नहीं है। अब तो संवाद चल रहा है। दे दूं जवाब फिर ऐसे कड़वा सा? कड़वा सा ही दो। ये बोल। मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। ये रुक्के दे दे, ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। ये खंबे में, जब इनका तीरथ है मक्का मदीना में, हज यात्रा जाते हैं, उड़े जाके हाथ कोन्या जोड़े ये। ये खंबे में भाटे मारे, मक्के में ताण ताण के। ये खंबे में भाटे मारे, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की, ये जीवों की हत्या करते। अनिल भाई, हलाल करके खावे, म्हारले तो झटके तै खा ले। जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। ये शराबी आदमी है। हाँ, मार रहा पैक। हाँ। जिल्ले इलाही, तू भी डूब के मर जा। मुझे भी पिला फिर। ना, डूब के मर जा तो तुझे के पिलावे? म्हारे मजहब की बेइज्जती कर गए हो। नहीं, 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 मैंने बेइज्जती नहीं करी। मेरी बात सुन। हाँ। लोगो, ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, मेरी नजर में तो वो बुरा जिसका ईमान बुरा। अरे, तेरी औकात क्या है हमारे सामने बोलने की? औकात? हाँ। तेरी क्या औकात? तू भी सेनापति और मैं भी सेनापति, बराबर की औकात सै। बताओ, क्या कमी रह गई? एक फर्क है, तन्ने अपनी आठ बेबे ब्याह रखी, हम अपन यूं काम ना करांगे। देख रिश्तेदार, बेर बेर बेइज्जती कर रहा। भाई, तू भी तो कह रहा, अब सुननी पड़ेगी तुझे भी। ओ इज्जतदार। साबित करके दिखा, साबित। साबित? हाँ। अब कई इसी बात कहूंगा, इसके पैरे तले से जमीन लिकड़ जाएगी। है अभी और कुछ बाकी? अभी और है। नहीं तो फिर आप भी मान जा। ना, ना। अब क्या इसकी गर्दन नीचे कर दूं? आजा हेलीकॉप्टर, आजा, आजा। हाँ। तम करो गुलामी बीरां की। हैं? अरे औरतों के गुलाम। हम हिंदू, मैं अकेले नहीं, पूरे हिंदुओं को कह हाँ, रहे हैं। पूरा हिंदू समाज औरतों का गुलाम। क्यूकर भाई? थारी घराली न्यू कह दे जी, मेरे सूट पे प्रेस कर दो, मेरी सलवार पे प्रेस कर दो, मेरे सिर दबा दो, मेरे पैर दबा दो, इसे भुंडे भुंडे काम करो तुम। ये भुंडे कर्म है? हाँ, भुंडे कर्म है। अरे ओ बेवकूफ के बच्चे, हमारी एक पत्नी होती है, वो अपने घर को छोड़ के, माँ बाप, भाई बहन को छोड़ के हमारे घर में आती है, हमारे वंश को चलाती है। अर्धांगिनी उसे आधे अंग की साझी बनाते हैं। अगर उसके सर में दर्द हो भी गया, दबा दिया, तो कोई बड़ी बात थोड़ी है, तो करना चाहिए। अरे लुगाई तो लठ के तले की अच्छी रहवे। लठ के तले की अच्छी रहे। अरे पागल भाई, आपकी तरफ तो जवाब दे रहा हूँ, अच्छी लगे तो सुनने के बाद सम्मान करना। न्यू कह रा लुगाई लठ के तले बढ़िया रहे। ओ, हाँ। मूर्ख, लुगाई जब तक लठ के तले है और उसकी आंख में आंसू है, तब तक तो वो कमजोर है। जिस दिन इस औरत ने अपने आंसू पोंछ लिए और मर्द का सामना कर दिया, उससे बड़ी ताकतवर कोई हो नहीं सकती। अच्छा। हाँ। सुन, तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। ये लक्ष्मी रूप, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। हाय, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। जो कुंवारी है उनका मुंह को देख, सबका ताई बुड्ढी बुड्ढी भी सिर पे देख। अरे म्हारी तो कुंवारी भी बुरखे में रहवे है। इतनी गर्मी में भी? बिल्कुल। अरे भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यही लड़ाई। यार, कभी मजहब की बात करते हैं, कभी और, तो इस तरह नहीं पूछ, और बीमारी के है? और कुछ है तेरे पास? अब मेन पॉइंट पे आऊंगा। महाराज। अच्छा, अब आएगा। इसे दूर रखो पहले तो। न्यू तो बता। एक मिनट, एक मिनट, एक। टॉपिक तो न्यू शुरू होया कि म्हारी पतिव्रता कौन है, यू के के बात करण लगे। उल्टी सीधी बात कर रहा है, अगर तेरे पे कोई ठोस सबूत हो तो ठीक है, अन्यथा सभा का तू यहाँ समय खराब ना कर। बिल्कुल ठोस सबूत दिखाऊंगा आपके। शेर खान। हाँ। याद रख, तू मेरा साला है। हाँ। और जिगर से प्यारा है मुझे। अच्छा। हाँ, मैं तेरी थोड़ी सी इसकी इसलिए सुन रहा हूँ, खास कनेक्शन है रिश्तेदारी का। अच्छा। हाँ। तो अब बिल्कुल मेन पॉइंट पे आ जा। तने मेरी भी गर्दन नीची करवा दी। यो कहता है कि इसकी घरवाली पतिव्रता औरत है। हाँ, ये है सोमवती। पॉइंट। हाँ। बिल्कुल है। उसते तो गिरी हुई औरत भी नहीं है कोई। जिल्ले। हाथापाई नहीं। कितनी गलत बात कर रहा है। हाथापाई नहीं। महाराज, मेरा मतलब है। मैं तो पूछ लियो। राजा है तो राजा की तरह रह। मेरी बात तो सुन ले, चाप सिंह, आखिर मेरे लिए तुम दोनों बराबर हो। न्यू कह बात। है? फैसला कर। दोनों बराबर हो, फैसला होगा, बिल्कुल तोल के होगा। शेर खान, छुट्टी, चला जाण दे। शेर खान ने कहा कि इसकी औरत पतिव्रता नहीं है, यानी तेरी। यो कैसे कह सकता है? तूने क्या देख लिया, कैसे कह सकता है? मैं साबित कर सकता हूँ इस बात को। तू? बिल्कुल। अगर साबित नहीं कर पाया तो ये शेर खान पठान फांसी पर लटक जाएगा। अभी? अभी। देख लियो। बिल्कुल। कर साबित, देख। सुन ले मेरी बात। हाँ जी। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत। सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़, ना तो मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा। लगा ले। लगा लूं शर्त? शर्त लगा ले इसी बात पे। लगा। एक, दो, तीन। और शर्त ये, अगर तू हार गया, हाँ। मेरी घरवाली पतिव्रता औरत नहीं निकली, तो मैं फांसी पे चढ़ जाऊंगा। और अगर मेरी पत्नी पतिव्रता औरत साबित हुई, शेर खान, तुझे फांसी पे चढ़ना होगा। बिल्कुल चढ़ूंगा। और महाराज, 15 दिन का टाइम दिया, मेरी छुट्टी कैंसिल, इसको छुट्टी दे। 15 दिन का समय। 15 दिन तो बहुत है मेरे लिए। बहुत बड़ी बात कह रहा है, कहीं कोई गड़बड़ ना हो जाए। अरे महाराज, कैसी बात करते हो? शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, तेरे मुंह ने तेरे मोड़ दूंगा। जान जान की बाजी ला ले, ओए जान जान की बाजी ला ले। क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल, अच्छी लगी हो रागनी तो गुरु जी के लिए तालियां बजाओ। गुरु करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई? मुंह के राख लगा